एकरो बार को वो बर्दाश्त न लिए चलित व्यवस्था का बनाए जियालाल भाई का बने देते जियालाल भाई कहता रहे कि जब हम माला देव तो रउआ सब लवली लवली ताली यानी कि मीठा मीठा ताली बजा दे। अच्छा ये बतावा कि लवली बने मीठा कौन डिक्शनरी में लिखल है? पढ़ल तू है कि है ना? लव मने प्यार और लवली बने प्यारा। लवली बने प्यारा प्यारा ताली न बजाइएगा कि मीठा मीठा ताली बजाइएगा। जब मीठा मीठा बजवाए के बाद कहा कि स्वीट स्वीट ताली बजाइए यानी कि मीठा मीठा ताली बजाइए। पढ़े के बजी जाना तो नहीं चाचा जी पढ़े के बजी हम इनकर मैंने बहुत दिन से इनकर कहानी जानी ले। मैं समझी कि हमने का भले उम्र में छोटे लेकिन बहुत दिन से संगाती बा। लड़काई में इनका जी में 3 गो काम रहे। इनका जी में 3 गो सामान रहे। सिलेट पिलसिन और बोड़ा। सिलेट के तो फोड़ देले। पिलसिन स्कूल के पीछे निहुर निहुर के चिपा गई। आई बोड़ा जवन बचल नु ओकरा के जैकेट सिवा के पहन के घूमल चलत। ये 3 महीने का जी में कामे रहे। कह तरह की मिथिलेश भाई कहले कि एक गो भगवान के 2 गो मेहरारू बा। हम हकीकत कहता नहीं गणेश भगवान के दोनों मेहरारू ही है रानी ही है। ये ना कि एगो रानी ही है एगो पटरानी ही है। तू प्रमाण दिला है कृष्ण भगवान के तो कृष्ण भगवान के एक गो रानी रहली है जेकर नाम रहे रुक्मिणी। अब बाकी सब पटरानी रहली है। सब कहता रहे कि 1650 गो रानी पटरानी रहली। कौन किताब में तू देखेबा 1650 गो? कौन किताब में देखेबा? पढ़ा पहले जियालाल भाई गुन्नी व्यास बने के चाहिए सुनी ना बने के चाहिए कि दूसर ले कोई कोनो कह देला कोई बात हम परोस देव ओकर बात सुनब एकरा बात गुनब कि हकीकत कहले बा या गलत कहले बा। हम प्रमाण पढ़ले बानी कि कृष्ण भगवान के 16,108 गो रानी रहली। तो 16,100 कहाँ के रहली और 8 गो कहाँ के रहली? एकरो में बहुत बहुत अंतर बा। और गणेश भगवान के जहाँ तक भाई तो एक गो बियाह में 2 गो मेहरारू उनका मिलल रहे। और कृष्ण भगवान ने 8 गो मेहरारू रखले तो 8 जगह बियाह कैले 8 बार बियाह कैले। और गणेश भगवान एक बार बियाह कैले 2 गो मेहरारू उनका मिला। हमार कह के भावार्थ ही रहे लेकिन चली भजन के भाव रही सबसे पहले एक बाद तार हम व्यवस्था बनाता नहीं। सावरिया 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 हर संवरिया हो राम जी संवरिया हो राम जी सावरिया सावरिया भक्त कहता कि देखिए भूमिका के भाव में क्या कहता हो तो देता हो दरखास्त आज हजूर ही के पास में गरीबा नवाज मेरी अर्जी को सुनिए मैं हूँ गरीब वकीली करेगा कौन? तो पैसा न पास तो खजाने से दीजिए। तो अब की मुकदमा वकीली है तेरो हाँ
अपनी शरण में दया प्रभु कीजिए, हारूतनाथ तुझे चरणों में लागी रहो, तो नाथ मुझे भक्ति बार देगी। कतना चढ़ाक भक्त रहे जियालाल भाई, जो दोनों हाथे में लड्डू खो जाता। हारू तो नाथ मुझे भक्ति बर दीजिए, हारू तो नाथ तुझे चरणों में लागी रहूं, और जीतू तो नाथ मुझे भक्ति बर दीजिए। चरण में भी लागर रहा तो भक्ति है बा, जीतब तो भी भक्ति है बा। जियालाल भाई कहले कि धरती पर जे भी आइल बा, एक न एक दिन ए धरा धाम छोड़ के जाए के बा। जे आवेला सजाला, जे बरेला बुताला, जे फरेला उ हम तीनों के तारा प्रमाण देव जियालाल भाई। एगो के ना तीनों को प्रमाण देव। दातावा कोट कर देव, दातावा छोटे के उम्र बुझाइता हूँ, बरछी के नो खाए तानी सु ठेकाबो न तो बीता बा धसतावा। कहा तरह के जवन बरल बा बुताई, सूरजो भगवान तो बरबे कर रहा थी, इहो कहीं बुता थी। अरे अपना जहाँ हमने अभी हमने खिन रात बा तैसा नहीं के कि बुता गइल बड़े, कोनो न कोनो देश में ही बरते बड़े, बुताले नहीं। जवन फरेला उझरेला, एगो ऐसा फल बजियालाल भाई ओकर नाम तोर ना बुझातो जे कि फरेला पकबो करेला, समय पर ओकरा के ना तुड़ब तो सीजन पार कैला के बाद उ फल जौना बा पुनः कच्चा हो जाला। बात आ रहा याद, बुढ़ा गला सोल खे तोरा जोरे के मैं पड़ा भैंसा हो गलन, अब तू अभी तक पड़ा के पड़े रह गला। इनका संग के पाड़ा मैं भैंसा हो गलन, अभी पड़ा के पड़े है। तो फरेला से झरेला और आवेला से उजाला। हम चारों युग में ना, एक युग में ना, हम चारों युग में तारा प्रमाण देव कि आवे के सब केहू जानल, शास्त्र भी प्रमाणित करेला, इतिहास भी गवाही देला, लेकिन जाए के कोनो शास्त्र प्रमाणित ना देला, कोनो इतिहास गवाह ना देला। ऐसा ऐसा आदमी एक युग में ना बल्कि चारों युग में बाड़े। सुनावा तारी हम तारा भजन के माध्यम से। हर किले से गईले कि ना, अरे समझा में यही ले, आज तक के हो नहीं, अरे पतवा बात ले। ऐसे से उठावे के बाद समझा में यही समझा में यही ले, आज तक नहीं जियालाल भाई कहता रहे अपना नचनिवा के 2 दिन में हम तारा का ट्रेंड कर दे।
अच्छा लड़का पढ़ाते वही ना जो अपने पढ़ल रहते। हाँ जी। तो एकरा मतलब तू नचनिया का ट्रेंड कर देबा, एकरा मतलब तू पहले कुछ दिन लौंडाई कैला है तब ना नचनिया का ट्रेंड करबा। ए भाई हम लौंडाई ना कैले ही, हम तोरा ढोलक बजावे भले सिखा देबो, झाल बजावे सिखा देबो, तबला हुड़का बजावे सिखा देबो, तनी मानी हारमोनियम बैंजो बजावे सिखा देबो, लेकिन हम लौंडाई ना कैले कि तोरा नाचेला सिखाबो। जियालाल भाई 10 बरस केकर पार्टी में रहा थी? गायवा के पार्टी में रहा थी। गायवा के संगतिया इधर सिहाड़ी वाला गायवा के संगतिया देखी सतयुग में के आइले तो आवे के प्रमाण मिला था, शास्त्र गवाही बा, लेकिन जाए के कोनो गवाही नहीं के। सतयुग में मानो सत रूप के रवाना, सतयुग में मानो सत रूप के रवाना, और सृष्टि रचाई देले लगन ठिकाना, आर के एक दिन कहा तो बीत हो गई, एक दिन कहा तो बीत हो गई, एक दिन कहा तो बीत हो गई, सतयुग में मनुष्य शत्रुपा के प्रमाण मिलेला कि धरती पर जन्म ले ले। हमनी मानव को उठानी जाओ बा, उठान जाओ बा, मनुष्य शत्रुपा से ही प्रमाण मिलेला। लेकिन मनुष्य शत्रुपा मरले कि ना मरले, कहाँ मरले, कब मरले, कैसे मरले, एकर कोनो शास्त्र गवाही ना देला। त्रेता में सुना जियालाल भाई कुछ निमन निमन बात कह, खाली तू एगो काल निकाले से भाटा पक के नचनिया ले चल है, खाली ओकरा जो बगुला लेखा टांगे जैसा करे। नाचहु के चाहे समसुर से। संगीत के परिभाषा ही होता है गायन वादन तथा नृत्यम, गायन वादन तथा नृत्यम, तब जाकर के संगीत होता है। एकर मतलब ये है ना कि एक आदमी सब कमा करो, हम गौतो बानी बजौतो बानी नाचू लगब, तो ये संगीत ना होला। गवैया अलग होके के चाहिए, बजवैया अलग होके के चाहिए, और नचवैया अलग होके के चाहिए, तब जाकर के संगीत होला। त्रेता में राजा त्रिशंकु के प्रमाण मिलेला। गुरु विश्वामित्र के चेला रानी है राजा त्रिशंकु। एक समय कोनो बात लेकर के दोनों गुरु चेला में लड़ाई हो गई, दोनों ओर से बाण चले लागल। एगो ऐसा बाण विश्वामित्र जी चलवनी कि राजा त्रिशंकु बाण के प्रभाव से टेला करके यमलोक ऊपर की ओर जाए लगले। ऊपर से यमराज देखले करे तो राजा त्रिशंकु आवता, जब यमलोक में आ जाए तो ये फिर हल्का मचा के छोड़ दी, कारण कि एकर समय पूरा भइल नहीं खे अभी।
नीचे से गुरु के बांध चल बा और ऊपर से यमराज अपन एड़ी से दबा दिले बड़े। अब बीचे में से राजा त्रिशंकु का भइले एकरा आगे कोनो शास्त्र प्रमाणित न करेला ना जी। द्वापर में लोग सब सभे के जाना तानी कि महाभारत में एगो जोधा, महाभारत के एगो पात्र रहे, महाभारत में एगो जोधा रहे जेकर नाम रहे अश्वत्थामा। तो ओकरो आज तक प्रमाण ना मिलेला कि अश्वत्थामा मरल कि ना मरल, जिंदा बा तो कहाँ बा, अब मराइल तो कहाँ मराइल, कोनो शास्त्र प्रमाणित ना करेला। टाइम कम बा से वार्ता में निकाल देता नहीं न चारों के अंतरा बाबू। बात आ गई कलयुग के जियालाल भाई। तो आखिर तो हमारा से उम्र में तो कम से कम 15-20 बरस तो बड़े हो, तो हम 3 गो बतैली तो तू एगो कम से कम तो बता सक कि आखिर कलयुग में के ऐसा जन्म ले ले जे आवे के उनका सब केहू जानल लेकिन मर के केहू न जानल। हमरा तो अबरी ताले तू ना बतेबा तो हम बतेबे करब, लेकिन एगो तारा खातिर छोड़ देता नहीं। कि हनुमान जी सुमेरु पर्वत पर बिंद नाम के बांदर रहनी है, तोरो वो प्रमाण हो तो जमा कर। अब हम प्रमाण दे रहे हैं कि सतयुग में स्वयं हनुमान चालीसा पढ़ के देखिए। हनुमान चालीसा में पूरा चौपाई में 2 गो लाइन गलत लिखल बा, ओकरा सुधरबा तो जाकर के सही होई। शंकर हनुमान चालीसा में लिखल बा शंकर सुवन केसरी नंदन, लेकिन सवन शंकर सुवन माने का होला लइका, शंकर के लइका हनुमान जी ना हमें, शंकर के अगर हमारा रुद्र अवतार हमें, उनका रूप के अवतार हमें, तो शंकर स्वयं हनु केसरी नंदन, शंकर स्वयं केसरी नंदन, यानी कि शंकर भगवान स्वयं हनुमान बनल बानी, हनुमान के रूप में जन्म ले ले बानी। तो सतयुग में शंकर जी रहनी है, तोरा बुझतवा तो न जन्मा है ना फनबा बराबर है, जाने के बार न पढ़े के अखबार। आर की नेताजी सुभाष पाटे नेताजी सुभाष पाजी, नेताजी सुभाष पाजी लनला पर आज तक के ओरे नहीं। कलयुग में नेताजी सुभाष चंद्र बोस इनका जन्म लेवे के सब केहू जानल, क्रांतिकारी वीर रहनी है। क्रांति जब छड़ले उनकरे बोल रहे कि हम तुम्हें खून देंगे तुम मुझे आजादी दो। अंग्रेज से बोलते थे कि हम तुम्हें खून देंगे तुम मुझे आजादी दो। और वही नेताजी सुभाष चंद्र बोस बंगाल के रहे वाला रहनी है। यही गोमो स्टेशन से ट्रेन धर के लंदन के लिए प्रयाण कैले रहे। तो लंदन पहुंचनी कि ना पहुंचनी एकर कोनो इतिहास प्रमाण ना देला। सुभाष चंद्र बोस मर गईले कि अभी तक जिंदा बाड़े, मरले तो कहाँ मरले कैसे मरले कोनो इतिहास एकर गवाही ना देला। हेलो लंद फंद गीत हमारा भुना चली जियालाल भाई। हर की नेताजी सुभाष पाजी और लंदला पर आज तक के हो रे नहीं।